सुंदर राजा बलि, हाँ, बड़ा धर्मात्मा, काकर पौत्र हे वो ह, प्रहलाद के, हाँ, प्रहलाद के बेटा विरोचन अउ विरोचन के बेटा बलि, हाँ, राजा बलि। अउ अतक प्रतापी हो गे, ते धरती ल पूरा जीत डारे हे, इंद्र घलोक हार गे ओकर संग युद्ध में, अउ पूरा धरती के राजा बन गे। कोन ह? राजा बलि। अउ अतका दानी हे, हे नी, जे ओकर द्वार में आ जाए, हाँ, उही ल दान दे देगा। हाँ, जे मांग लेते हैं, गौ दान चाहिए, अश्व दान चाहिए, हाथी, स्वर्ण चाहिए, जमीन जायदाद चाहिए, क्या चाहिए बोलो? कइसे? अइसे दानी। आजकल हमन दान करबो नहीं, कोनो आई जही ते 1 किलो चाउर ला दे दे रे, अउ खेद दे। जे पाथे ते आथे, दई बाबा बने हे कहाथे। हमन गारी दे देथन, हे नी? हाँ, वो बलि ह, जे आगे जो का चाहिए बोल, पूरा पृथ्वी के मालिक हे जी। हाँ, अइसे दान करे राजा बलि, काबर, काकर अंश हे वो ह? प्रहलाद जी भगवान के, हे नी, गोद में बइठ गे, नरसिंह महाराज के आशीर्वाद मिल गे। प्रहलाद के बेटा विरोचन अउ विरोचन के बेटा बलि। हाँ, अउ ओकर पत्नी के नाम विंध्यावली। जइसे बलि हे, तइसने वो ओकर नारी हे गा। हाँ, सुमति रथे, तेकरे घर में लक्ष्मी के निवास रथे। जहाँ सुमति, तहाँ संपत्ति नाना, अउ तहाँ कुमति, तहाँ विपत्ति निधाना। तो घर में सुमति राखो। राजा बलि काबर अतका दानी बन गे? नीच रतिस, ओकर कर श्री नी रतिस, लक्ष्मी नी रतिस, ते कोनो ल दान देतिस? अरे सोच ना भाई, तोर कर कहींच नहीं हे, त कोनो ल कहीं दान दे सकबे ते? मुड़ी ल डोलाव, रही तब तो देबे। अउ वो चीज का मांगत हे, सामने वाला का मांगत हे, अब ते तोर इच्छा से मांग, तेला दुहूं कहत हंव, त तोर कर नीच रही त अउ मांग दिही त दे सकबे? त राजा बलि कर हर चीज के व्यवस्था। हाँ, लक्ष्मी जिहाँ साक्षात हे, उहाँ का चीज के कमी हे? त पति अउ पत्नी में सुमति रिहिस, अउ सुमति रहा तेकरे घर लक्ष्मी के निवास रथे। हव, तो घर में सुमति राखो, हर हट कट कट झन हो, खाए के जुआन झंझट, लइका ल नहवाए के जुआन झंझट, हे नी? हव, अउ कहीं करत ह ततका जुआन झंझट, त झंझट होबे तेकर घर लक्ष्मी थोरे रही। सुमति राखो। हव, एक झन पिता रहय गा, ओकर सात झन बेटा, सात झन, अउ सात झन बेटा, अउ सात झन बहू, अउ सातों बेटा में सुमति, बहू मन में सुमति, अउ डोकरी डोकरा मन सूत के उठे, अउ सातों बेटा ल काम तियार दे, ते उहाँ जाबे जी, ये काम ल करबे। हव पिताश्री, ते उहाँ जाबे, ये काम ल करबे। सातों के सातों बेटा मन ल काम तियार दे, अउ काम तियारे त काम में चल दे ओमन। सातों बहू मन सेवा करे डोकरी डोकरा के, हव, माता पिता के, अउ सुमति से शाम के सकलाए सबो झन, तब एके संग भोजन पाए। ओदे नी आहे गा, कथे ले अगोर ले, आन दे, वहू मन ल त खाबो। हव, ले न गा, वो खा लिही वाला बात नहीं, आन दे, वहू काम में गे। अउ संघरही तब खाबो संघरा, अउ संघरा बइठ के भोजन ही करना चाहिए घर में, एके संघरा। हव, एक संघरा भोजन पाबे ना, ओतकी जुआन तो प्रेम बढ़थे, एक दूसरे ल देख के खात हस, हे नी? हव, अउ खोली में भीतरा खाए नी, समझ झंझट शुरू होही। हाँ, मैं पोरसहूँ, वो राजरानी वहाँ खोली में खुसरे। झंझट शुरू होथे ना। हाँ, त देरान जेठान हो, एक झन ले दू झन देरान जेठान हा, तब ऊंचे जीवन ला बिता, एके संघरा रहना हे, हे नी? सातों परिवार में पूरा सुमति हे, लक्ष्मी के निवास रहे उंकर घर में गा। एक दिन डोकरा सुतिस नी, तब लक्ष्मी प्रकट हो गे। लक्ष्मी माता कथे, बेटा, दुनिया भर ह मोर, हे नी? हाँ, सब बेटी बेटा हे, तोरेच घर थोरे रहूं गा, हे नी? त मैं तोर घर ले जहूं कहत हंव, त का वरदान मांगबे, मांग ले किहिस गा। लक्ष्मी माता प्रकट हो गे, डोकरा सुते हे तेकर कर। हव, प्रकट हो गे, कहे लग गे, तोरेच घर थोरे रहूं, दुनिया संसार ह मोर बेटी बेटा हे, अउ सब ला लक्ष्मी के जरूरत हे, त तोरेच घर थोरे रहूं, मैं तोर घर ले जहूं, अउ का वरदान मांगबे तेल मांग ले। अउ मांग ले किहिस तब तो कहे लग गे, कोन हा? वो सियनहा कथे, दाई, मैं एके झन कइसे मांग लेंव? मोर अउ बेटा हे सात झन, सात झन बहू हे, मोर पत्नी हे, हमन कोई काम ला करथन त सुमति से करथन। त एक काम कर दाई, आज भर रुक जा, काली भले चल देबे, मैं बिहनिया पूछहूं का मांगहूं तेला। लक्ष्मी कथे, ले बेटा पूछ लेबे, आज भर अउ रुक जथों। लक्ष्मी माता रुक गे। होत बिहनिया सबो झन बइठिन, तब कहे लग गे, भइया हो, हाँ, ओकर लड़का मन ला कथे, हाँ, काली लक्ष्मी माता प्रकट हो रहिस जी रात के, अउ कहे, तुंहरेच घर नी रहंव मैं ह, अउ दूसरा घर जहूं कहिके, का वरदान मांगबे त मांग ले कहिके कहे हे बेटा, त मैं एके झन नी मांगेंव, तुंहर राय पूछत हों, का चाहिए बोलो। बड़े बेटा कथे, 2-4 कुंटल सोन नी मांग ले रहिते गा। पूरे रहतिस वो। 2-4 कुंटल स्वर्ण मांग लेते। एक झन कथे वा हीरा मोती ज्यादा कीमती यार, ओला मांगही 2-4 बोरी। हाँ, एक झन कहाथे चांदी मांग ले, एक झन कथे धन दौलत, एक झन कथे घर कुरिया, अउ कपड़ा लत्ता, कीमती जेवरात मांग लेते। सब झन बतइन, त सब ले ओकर छोटे बहू रहय ते हा चुपे रहे रहय गा। तब कहे लगे ओकर ससुर कथे, बेटी, तहूँ त घर के सदस्य आस, का मांगबो बता? अब तुमन तो बड़े मन गोठियात हो बबा, मैं का कहूं? नहीं, नहीं, बोल, तोरो अधिकार हे, अउ सबो के सुमति होही ते चीज ला मांगबो। अइसे किहिस तब, अब मोला पूछत हो त एक ठन बतात हों। हाँ पिताश्री, कथे, काय? वो लक्ष्मी माता ल कहींच मत मांग, कुछ मत मांग। अउ रहय ते मन कथे, त वो तो मांगे ल कहे हे बेटी, कहींच नी मांगहूं त कइसे बनही? वो मांगे ल कहे, त मांगे ल कहे त एके ठन मांगबे पिताश्री। कइसे? हमर घर में सुमति रहय, हाँ, भले गरीब रहन, एक कौंरा ल भात ल बांट के खाबो नहीं, एक ठन सीथा ल, लेकिन घर ह टूटे मत। जइसे अभी चलत हे हमर परिवार सुमति में, तइसने सुमति हमर में रहय, उही वरदान मांगबे, तहन भले जही चल दिही। लक्ष्मी माता ह किहिस गा। गांव घर भर के मन कहे लग गे, छोटे बहू कहाथे, जोरदार कहाथे जी। हव, कतको संपत्ति अउ टूट गेन हमन परिवार, त का मतलब? तेकर ले भले गरीब रहन, एक ठन सीथा ल बांट के खाबो नहीं, दुख ल भले सहि लेबो, लेकिन परिवार एक जगह खड़े रही। अच्छा कहाथे छोटे बहू, इला मांगबे पिताश्री किहिस। ले बेटा, का होही, इला मांगहूं। रात के फेर प्रगट होगे लक्ष्मी, एती ल देखना वो लक्ष्मी प्रगट हे, अंते ल देखथस। लक्ष्मी माता प्रगट होगे, अउ प्रगट होइस तब, हाँ, डोकरा माता कथे, प्रणाम माता जी, कथे, खुश रह। का किहिन तोर बेटा मन? बड़े बेटा वा सोन मांग कहत रहिस, 2-4 कुंटल। मंझला वा हीरा मोती, धन दौलत, कपड़ा लत्ता, महल अटारी, त कते ल मांगहूं कहत हस? त सब ले हमर छोटे बहिनी, हाँ, बहू ह कहे हे, दाई, कइसे? ओला कहींच मत मांगबे कहिके। त मैं त वरदान दे बर आए हों बेटा, हे नी? अउ कहींच नी मांगबे त कइसे बनही? बोल, मैं दर्शन दे हों ते विफल नी होय, का चाहिए बोल? अइसे किहिस त एके ठन वरदान दे दे दाई। कइसे? हमर परिवार में सुमति रहय, सुमति। हव, हमन टूटन मत। मरत जियत ले एके संघरा रहन, एके हांड़ी म खान, हे नी? भले गरीबी स्थिति रहय, एक जुआर खाबो नहीं, एक जुआर खाबो त एक जुआर लांघन रबो, लेकिन हमर में सुमति रहय। इही वरदान ल दे, तहन जाबे ते चल दे किहिस गा। लक्ष्मी माता, अउ कहां जाहूं रे, उंहचे तो रथों मैं ह किहिस। जिहां सुमति तिहिंचे त मैं रथों, अउ कहां जाहूं, मैं नी जा सकूं। मोला ते बांध डारे बेटा, हे नी? जिहां सुमति रथे, उहां जीवन भर मैं ओकर साथ देथों। हव, अब ते त अच्छा चीज ला मांगे, सोन मांगते त मोला नी पाते, दरिद्री हो जातिस तोला। कइसे? मैं पहिली बताएंव का, दरिद्री के धन में कलयुग के निवास होथे। परीक्षित के मुड़ी में बइठिस नी कलयुग ह, कते कर, काकर सोन ए वह, जरासंध के मुकुट ए। हव, अपन पुरखौती मुकुट ल पहिरही तब तक ठीक रिहिस हे, अउ जरासंध के मुकुट ल पहिरिस नी, कलयुग झपा गे ददा। ये त दरिद्री के धन हा नी पूरे, घर में सुमति के धन राखो, दरिद्री नी। कतको करोड़ों के संपत्ति तब ले मन हा, हाँ, भुला हे, अउ मिल जातिस, अउ मिल जातिस, उही तो दरिद्री, अउ का। अउ उहां कलयुग के निवास होथे, अउ कलयुग आथे तब, हे नी, कहां के लक्ष्मी रही, वो लक्ष्मी चल देथे उहां ले। धन दू प्रकार के हे, एक ठन शांति लक्ष्मी अउ एक अशांति लक्ष्मी। अलक्ष्मी कथे वो छोटे बहिनी ओकर, काकर? लक्ष्मीच के। हव, लक्ष्मी माता बड़े अउ अलक्ष्मी छोटे। हव, अब एक दिन वो जिहां अलक्ष्मी कहां कहां रथे, जहां शंखनाद होथे उहां नी रहय, भगवान के पूजा होथे उहां नी रहय। हव, वो मोला बस्साथे दई, वो अगरबत्ती ह कथे। लक्ष्मीच के बहिनी हे, लेकिन विपरीत हे, संस्कार ह अलग हो गे हे। त कहां रथे वो ह? हे नी? हव, पीपर पेड़ के जड़ में निवास करथे वो ह। जड़ में। दरिद्री ल दूर करना हे, त पीपर के वृक्ष में नारायण अउ लक्ष्मी के निवास हे, उही में जड़ में पानी रुको दे, आशीर्वाद देथे, दरिद्री दूर होथे अउ लक्ष्मी के निवास होथे। एकरे सेती तो कई झन मोला कहीं पुरतेच नहीं हे बबा, कतको कमाथन धरता धरेन परता परे, त ब्राह्मण देवता मन कहत रथे, अउ पीपर के वृक्ष में पानी रुकोते। तब पीपर के वृक्ष में पानी रुकोबे, त वह टीप में थोरे रुकोबे, जरीच में रुकोबे ददा। त जरी में काकर निवास हे? दरिद्री के, अलक्ष्मी के। अउ ओला पानी रुकोबे नहीं, तहन वो छोड़ देथे, "ले रे, मोर पूजा करत हस, तुंहर घर नहीं रहंव बेटा, दूसरा घर जाहूं," कहे। अउ दरिद्री घुरथे, तब लक्ष्मी के निवास होथे, तब वो मेहनत से कमात हस, तेहा पुरथे। ये बात। श्री निवास रहय काकर घर? राजा बलि के घर में। हाँ, लक्ष्मी के निवास हे। समय बीतत हे, उही समय में शुक्लाचार्य गुरु यो, दैत्य गुरु शुक्लाचार्य, वो पहुंचे लगे दादा। तब गुरु हमारे संवरिया, घर घर बजावियो राम की बंसुरिया। गुरु हमारे संवरिया, घर घर बजावियो राम की बंसुरिया। गुरु हमारे संवरिया, घर घर बजावियो राम की बंसुरिया। गुरु हमारे संवरिया, घर घर बजावियो राम की बंसुरिया। घर घर बजावियो राम की बंसुरिया। घर घर बजावियो राम की बंसुरिया। गुरु जी कमंडल धरे हे, माला धरे हे, अउ पहुंचे लगे गुरु गा, प्रणाम करे लगे, प्रणाम प्रभु, आव, आव, हे नी? गुरु के चरणामृत ले लग गे। गुरु कोन हो हे दादा? वो पारेच करे बर गुरु बने हो, चाहे दैत्य गुरु हो, चाहे देवता मन के गुरु हो, चाहे मइनसे मन के गुरु हो, गुरु कोई ल बनाव, वो प्रणामेच करे के हो, अउ वो तारेच बर गुरु बने हो। हाँ, प्रणाम करे लगे, प्रणाम गुरु जी। गु मतलब अंधकार अउ रु मतलब दूर करना। अज्ञानता के अंधकार ला दूर करके ज्ञान के अंजोर में खड़े कर देथे, ओकरे नाम गुरु। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। प्रणाम करे लगे राजा बलि ल, कथे, बलि, ते तो त्रिलोक विजेता हो गे, हे नी? ये धरती पूरा राजा बन गे हस, लेकिन एक काम अउ कर, कइसे? ते यज्ञ के अनुष्ठान कर, अउ यज्ञ के अनुष्ठान करबे ना, तब इंद्र के पद प्राप्ति होही। राजा बलि कथे, सही कथस गुरुजी? कथे, हव। इंद्र के पद के, हव, तोल प्राप्ति हो जही। त के ठन जग करे लागही महाराज? कथे, 100 जग। 100 जग पूरा होही ना, तहन इंद्र के पद ह तोल मिल जही, ओला कोई रोकने वाला नहीं हे। हव, निर्विघ्न, हव, 100 जग ह पूरा हो जाय। कथे, तब कब से शुरू करबो? कथे, आजेच ले, हे नी? हव, आजे ले जग शुरू। हव, काम करे बर कोई मुहूर्त देखे के जरूरत नहीं। संत महात्मा मन कहाँ के मुहूर्त देखत रहतिन पहिली? जंगल झाड़ी में हे बिचारा हते हे, ओ दारी कैलेंडर ल फलेंडर कहीं नहीं रहिस हे। अब तो कैलेंडर ल देखत हन, ओ दारी कहाँ कैलेंडर? वो बइठ गे, आँखी मूंद के देख दिस ते वो कैलेंडर के बड़े बबा हे वो। हैं, अब अइसे अइसे अभी वैज्ञानिक हे, अइसे अइसे संत महात्मा मन ला ज्ञान हे, त 10 साल के एक एक घांव कैलेंडर बनथे, 10 साल के। हव, वो काशी बनारस जाबे त बड़े बड़े महात्मा मन रखथे हो। 10 साल के भविष्यवाणी हो गे हे अउ कैलेंडर बन गे। हमन राखथन ते साल भर के कैलेंडर हे, उही चइत आही तहन फेर बदलबो, हे नी? साल भर के वाला में। अब वो मन बड़े बड़े महात्मा मन 10 साल के भविष्यवाणी कर रथे, हैं? ये बात नानमुन बात हे, कतका बड़ बड़ ज्ञानी। अउ उही ल देख के वैज्ञानिक मन हा, हमन अइसे करो, वो पहिली चीज हो चुके हे भइया। हव, वेद पुराण कहाथे तेला आदमी पतियाय नहीं। अउ कोनो विदेश के वैज्ञानिक मन अइसे बनवा, वो वैज्ञानिक बना, ओकर ददा ल बनाही, वो वैज्ञानिक ल भगवान बनाय हे का? बात समझ आथे? अरे मइनसे ल कोन बनाय? मइनसे ल ज्यादा दिमाग ओकर करे, उही तो बनाय हे, दुनिया ल चराचर ल चलाथे, हे नी? त ओकर ले ज्यादा दिमाग वाला हो जाही का मइनसे ह? त भगवान के दिमाग हे अउ भगवान ह देने वाला हे, अइसे कहिके आदमी ह ओकर ऊपर समर्पण नहीं हे। हम करे हन, हम कइसे? मैं पता लगाय हंव, चंद्रमा में यान ल मैं भेजे हंव कथे। कइसे? त पहिली कतको चल दे, वो तो इसने चल दे, चंद्रमा में पहिली उड़ात ले। नानमुन बात हे, हे नी? ये सब बात। पहिली के संत महात्मा मन नानकुन पावरफुल रहिन गा, आराधना करे, भगवान के आराधना करे चल दे ओमन। हव, कोनो देवता ल बलाय त ओला आना पड़ी। हाँ, तोला जाय के जरूरत नहीं हे, वो देवता तोर करा आ जाही। नानमुन विज्ञान हे। कतका बड़ रसायन धर रहिन, अउ सबले बड़े वैज्ञानिक अउ रसायन कोन धरे हे? हनुमान जी महाराज। तब राम रसायन तुम्हरे पासा, राम रसायन तुम्हरे ये बात हे, राम रसायन तुम्हरे पासा। राम रसायन, अइसे रसायन हे ओहा, जे कहि दिही ते हो जाही। अतका बड़ वैज्ञानिक हे हनुमान जी महाराज। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। अब उही ह तो भोलेनाथ ह तो शंकर जी बने हे। शंकर स्वयं केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन। राम के काज ला पूरा करे बर हनुमान जी बन के आगे ओहा। जतका ये पात्र हे ना, हाँ, रामायण में ये बेंदरा भलवा बने हे, तेमन कोन हे? हाँ, सब, हाँ, देवता हे ओमा। हाँ, आगे भागवत कथा मिलही, जतका कन्हैया के सखी हे, गोपी हे, एमन कोन हे? एमन सब साधु हे। हाँ, तब तो भगवान ला देखे बिना नहीं रह सके। भगवान के भाव अलग हे, अउ वो गोपी मन के भाव अलग हे, अउ हमन समझइया मन समझत हन ते भाव अलग हे। कथन कन्हैया बिना नी रह सके, वो गोपी माँ, हैं? वह ओकर घर वाला हे, तब ले वह पति रूप में ओला पाना चाहत हे। त वो कोन हे? वह जगतपति, काली बतात रहे हों का, तीन पति होथे कहिके, है नी? वो पति ह लुगरा कपड़ा न नहीं आय, अउ वो जगतपति ल मांगत हे, ते ह भवसागर ल पार लगइया हे। त जगतपति के आराधना करे ददा ओमन, गोपी मन, है नी? अब आगे भगवान के काली जन्म होही, अउ जन्म होही तेकर बाद कृष्ण लीला शुरू होही, तब वो पार पता लगही कि वो सखी मन कोन हे, है नी? राधा का हे? हाँ, राधा कृष्ण का चीज हे? तेकर सेती वो, ओकरे सन में ओकर पूजा होथे। अउ तो ओकर अउ पटरानी रहिस, रुक्मणी सन में नी हो जातिस? काबर नी हो, है नी? तो कल कथा ओकर चलही। हाँ, आगे अब एके दिन थोरे सब ल बता देबो न वो, धीरे धीरे चलथे सब। तो सुमति राखना जीवन में जरूरी हे। पति अउ पत्नी राजा बलि अउ विंध्यावली दोनों झन यज्ञ अनुष्ठान में बइठ गे ददा। बिना पत्नी के यज्ञ सफल नी होय। हाँ, तब तो गांठ जोरा हे, तब तो गाना बने हे। सातों जनम में, तोरे जनम में ठिकाना नहीं हे। सात जनम ह काबर सफल होही? पति अउ पत्नी में सुमति रहा, पूजा करा, गांठ ल जोड़ के पूजा कर, त तो सात कसम खाय हस। आजकल कहाँ पाबे, बड़ा गड़बड़ हे ददा। हव, पति ल पहिली भोजन देना चाहिए, त कहाँ पाबे, पहिली अपने दमोर दांत। एको कनी देरी होगे खाय पिए के बेरा, त वह गली में निकल जाही, मुड़ायल गे हे, देखत रह। कमाए धमाए रहे, खाए के जुआन घूमत रथे। अउ गली में चिल्लाबे, तेको झन अउ निकल जाथे। अरे कोन ला कथा दीदी? कथे, "उही तोर बड़े।" उसने चे बहिनी, हमरो छुछुआत हे नी आ। साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खई ते खई संखरी ल लगा दिही। आबे करी बिचारा हेर तो कथे, "जान ओकरे घर खाबे, खाए पिए के बेरा ल नी जानस।" अरे हेर न वो, संगा साथी में बइठे लागथे, अउ हेरी दिही तउ सूझ जही, खाए ल नी देस कथे, लइका ह रोवत हे नी देखत हस, आधा रात के लइका रोही जी सूत गे हे ते हे। ओला खाए चला नी देना हे, तब कइसे कर? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जानदार बे अतका अकन खाथे कहिके, बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अउ पति जूठा परसादी बचा दिस, उही महापरसादी, पति जूठा परसादी। कइसे? उमे हेर अउ खा, पति जूठा परसादी महापरसादी हे, अउ उमे हेर अउ ते खा, बने पति के भई, देवता पति के। तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार माल टपका हे, तेला थोरे खाबे। ओ त जरहा पति हो। अई, अब महाराज तो किहिस दई, त मंदवा के थोरे केहेंव बबा। बने पति, देवता पति, तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। अब आजकल तो अइसे समय हे, काकरो जूठा ल कोनो ल खाना च नहीं हे। अब ते कोरोना मरत हे, तोला थोरे मारबे, वो तो छीना पाप हे, कहाँ के जूठा ल खाबे ते। ता अब्बड़ कल्लई, हमर गांव क्वारंटाइन में रखे रहिन गा, सब भट्ठा लइन ते मन ला, बाहर कमाए ल गे रहिन ते मन ला, हाँ, स्कूल में राख दिन गा, झिल्ली में दे भात ला, ये दे खाव कही, थारी में खवैया झिल्ली में खही वो, बांच जाए कोंटा कोंटा में, तेल फेंके, ओला कुकुर देखत रहाय। कुकुर हा, वो जाय अउ खाय, मैं कहा, "हे भगवान, ये मन मरही त मरही, ये काबर खात होही?" कही, एक ठन कुकुर नी मरिस। ओ, भगवान सब बर हे भाई, हाँ, वो लोग उही में जीना हे। हाँ, पार्टी हो जाथे, शादी हो गे, ते कुकुर मन सब उकर घर पार्टी ही आज यार जाना हे के। देख, अब वो जूठा ल खा के तोला धन्यवाद दे दिही, नानमुन बात हे। वो जूठा ल खाही अउ तोला धन्यवाद दे दिही। अउ आदमी हा, ते ओला बने बने खवा दे, खीर पूड़ी सब, है नी? दार ह रब गे रिहिस यार, कहि दिही वो। कतको खवा मइनसे ला, हव, लेकिन वो तोर कुछ न कुछ नुक्स निकाली दिही जी। हव, खाए के जौन जोरदार हे भइया कही, अउ गली में निकलही तहन, कहू खाए ल गे रहे जी, कत हव, दार ह रब गे रिहिस का, त काबर खाए? खा भी लेना ओकर, है नी, बदनाम भी कर देना, अइसन थोरे भइया, जो भगवान तोला दे दे हे, जो भी मिले प्रणाम कर अउ खा, ये बात हे। अउ कुकुर मन आरू कोनो ल देथन, जूठा ल फेंक दिही गा, ए दे, वो पतरी फेंकथे तेल देखत, चलो रे फेंक डारिस कही। अउ दौड़ही अउ जाके चांटथे, एक ठन सीथा ल खा के तोला आशीर्वाद दिही, वाह भइया, अच्छा करे हमन ला खवाए ते, जा तोर घर में भगवान के निवास हो, हे नी, लक्ष्मी के निवास हो। वो कुकुर मन ह जूठा ल खा के आशीर्वाद देथे, हमन मइनसे ल आरू ल खवाथन ते आशीर्वाद नइ देथे। इसे कतक पन जीव हे ओमा। वो कोरोना वाला जूठा ल खा दिस तभो ले एको ठन कुकुर नी मरिस, हे नी, अउ मइनसे ह डर में मर गे। दूसरा ल कोरोना, दूसरा डर में मर गे, बबा कोरोना हो गे ला कही। ता एक ठन गाना बने रिहिस पहिली, गब्बर सिंह कह के गया, जो डर गया वो मर गया। कई झन डरे मर गे। अब मरे बर डर रही ते भगवान ल पाही कइसे? मरे बर डराथे ते भगवान ल नी पाय। भक्त प्रहलाद चिता म बइठ गे। काली कथा सुने हो, भक्त ध्रुव जंगल में चल दिस। सबरी माता जवानी से लेकर बुढ़ापा तक जंगल में समय काट दिस। प्राण ल सौंपिस त तो भगवान मिलही, बिना प्राण ल सौंपे भगवान नी मिले। हव, जे मरे बर डराथे तेल भगवान नी मिले ददा। अउ अंतिम कगार में ही भगवान के प्राप्ति होथे, ए बात हे। तग पावन परम पुनीत। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। राजा बलि यज्ञ करे शुरू कर दिस। यज्ञ सफल होत हे, एक से एक यज्ञ पूरा हो जात हे। 99 यज्ञ, हाँ, पूरा हो गे ददा, हाँ। अउ 99 यज्ञ पूरा होइस ना, त 100वां नंबर के यज्ञ ला पूरा करे बर फेर अनुष्ठान करत रहय वो, हाँ। ओतकी जुवार देवता मन चले लग गे, बृहस्पति, देव गुरु बृहस्पति के साथ में भगवान नारायण कर पहुंचत हे। ताजा क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी। शेष के शय्या म भगवान नारायण शयन करे हे, हजार मुड़ी के सांप, इतनी देखना सांप निकले हे, हजार मुड़ी के सांप में भगवान शयन करे हे। हव, शयन करे हे, लक्ष्मी माता चरण दबात हे। नारी बर एके ठन धरम, एक ही धरम, अउ एक व्रत नेमा, काया बचन मन पति पद प्रेमा। पति चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे, सती नारी। गोड़ हाथ लगड़े करो कहा ददा मन के, त कहाँ पाबे आजकल, कबे तभो नी लगड़े। ले निया लगड़ दे, तोरेच गोड़ ह पिरात हे। हमन मरत रहन, कमात धमात हन ते। या, ओ नी लगड़ाय गा, रात भर ले भई आराम कर कहे। कइसे? पति चरण सेवा, अउ चरण सेवा करथे। हाँ, पति चरण सेवा करत रहा लक्ष्मी, ओतकी जुवार जम्मो देवता पहुंच गे, अउ जम्मो देवता पहुंच के जाके, हाँ, स्तुति करे लग गे, भगवान, हे नी, हमर दुख ला हर देते, 100 जग पूरा होही तहां राजा बलि इंद्र के पद ला पा जही। कइसे? भगवान नारायण कथे, "भाई, त कर्म करही ते पाबे करही का?" वो कर्म करत हे बिचारा, यज्ञ करत हे, अउ यज्ञ करत हे, ओमे विधान हे, 100 जग पूरा करही ते इंद्र के पद ह मिलही। अब 100 जग वो पूरा करही तब इंद्र के पद मिलना हे, स्वाभाविक हे, ओमे ईर्षा का बात हे? तो मन देवता मन घलो कर्म करो, तहू मन ला फल मिलही। भगवान हा नी देखे, एदे राक्षस हे, एदे देवता हे, एदे पशु हे, अइसे बात नहीं हे। जइसे कर्म करथे भगवान उही ल ओकर आशीर्वाद देथे। चाहतिस ते भक्त प्रहलाद हा राक्षस कुल के, कइसे? एकर ददा ह मोर सन बैर करत हे कहिके ओ लइका ल दर्शन देतिस, भगत बनातिस? नी बनातिस। लेकिन भगवान जो कर्म करथे, फल ला बरोबर देथे। सब पर मोर बराबर दया, वो पापी ततको तेकरो बर ओतकी दया, अउ जे धर्मी हे तेकरो बर ओतकी दया। हाँ, कर्म के हिसाब से भगवान ओला फल दे देथे दादा। जो बोएगा वही पाएगा। कर्म जो करही ओला फल देथे भगवान। कर्म प्रधान विश्व रचि राखा, अउ जो जस करही तसु फल चाखा। कर्म ला जे करथे भगवान ओला फल देथे, चाहे देवता हो, राक्षस हो, चाहे पशु हो, चाहे कोई जीव हो, अपन कर्म के हिसाब से आदमी फल पाथे। अब बलि कर्म करत हे, 100 जग करही त इंद्र के पद मिलही जी, ओमे कोई दो मत के बाते नहीं हे। तब तो बृहस्पति कहे लगे महाराज, ओकर साथ में शुक्लाचार्य हे, हे नी? राजा बलि के आत्मा निर्मल हे, लेकिन ये राक्षस कुल ला, हाँ, आगे बढ़ा, हाँ, माता, हाँ, दिति, हाँ, राक्षस कुल के महतारी वो दिति, अउ दिति कुभाव हे मन हा, आधिपत्य में बइठी तहाँ राक्षस मन अत्याचार। राजा बलि ह तो भगत हे, लेकिन का ओकर पुत्र होही ते ह, हे नी, ओकर अउ पुत्र होही ते ह, एमन आधिपत्य पद ल पागे, तब विनाश हो जाही महाराज, हमर सनातन धर्म नष्ट हो जाही, कइसे करा? कोई तो उपाय बना। तब कहे लगे, ले भाई, अब तुमन कहत हो त मैं जग में विघ्न नी परों, लेकिन राजा बलि दानी हे कथे, तब जाके दान मांग के देखूं, हाँ, बन जाए तो ठीक हे, मैं काकरो जग ल बिगाड़े बर नी जांव, धर्म करत हे ते में बाधा हे नी, लेकिन हाँ, तुमन कहत हो एकर सेती अवतार ले लेथों मैं ह किहिस। 15वां नंबर के अवतार अदिति गर्भ से, कश्यप अउ अदिति, हे नी? अदिति कोन हे? देवता मन के महतारी, अउ दिति हा राक्षस मन के महतारी। ददा एक कश्यप। हाँ, भाई भाई ये लड़ई होत हे, पहिली कल प्रसंग में बतात रहेंव का, हे नी? भाई सहिन हितैषी नहीं, अउ भाई सहिन बैरी नहीं। हाँ, त प्रेम से जीवन यापन करो, देवता बरोबर, राक्षस मन बरोबर, हे नी? बैर मत ठानो, बस ये भाव। हाँ, ये जतका हन जीव सब तो भगवान के अंश हन गा। अउ एक दूसरे से हमी मन बैर करबो, त फिर जिंदगी कइसे चलही? 4 दिन के जिंदगी हे, अउ 4 दिन के जिंदगी में हम दुश्मनी में समय बिता डारे, त फिर का मतलब हमर जिए से? त गा, हे नी? जिंदगी है 4 दिन का मेला, सबको जाना है अकेला।